हाल बा तहरो एक खेसारी भैया, कबो कबाड़ी वाला बन के कबाड़ी किनत रह, तो कबो सब्जी वाला बन के बैगन बेचता रह, तो कबो मकई बेचत रह ना भाई लोग। तू लोग देखिए उ दिन बेसी दूर नहीं खेनू जब खेसारी भैया आलू प्याज आ ऐठा बेचत नजर आई हैं। एक खेसारी भैया एगो काम ना कर ल है हमार केरवो बेच द रे सरवा। केरवा कहाँ गइल रे? उ तो हमरा भूख लागल रहलक ह तो हम छील के खा गईनी। अच्छा भूख लागल रहलक ह, ते काम ना कर सरऊ, अब से भूख लागी नू तो हमरो वाला केरवा छील के आ खा जाइ ह। नमस्कार, जय हिंद, प्रणाम, स्वागत बा एक बार फिर से रउआ लोगन के हमरा चैनल फुकरा बिहारी में। तो आज हम बात करे जा रहल बानी खेसारी लाल यादव के नयका गाना ताजा ताजा माल लेला मकई के झाट लेला। रे साला मकई के बाल नु होला रे, हम अपना बाल के बाल कहीं आ चाहे झाट आ चाहे कहीं सोना, ते सरवा अपन काम कर। दूगो ले लेबू तो का कर्जा में आ जाबू। आ तू खेसारी भैया दूगो मंगली में दे देबा तो का बिला जइब ना, माने तू करो तो चमत्कार आ हमनी जैसन कस्टमर करे तो आयो ना। मकई ले ले, मकई ले ले, मकई ले ले। बस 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 करो एक खेसारी भैया, अब का मर्दवा गांड फाड़ के अब हमार कहे का मतलब कान फाड़ के मन बका सुना गइल आ लौकता कि तू मकई बेचता रह। रे बकुआ हैदर कहाँ गइल रे पैसा बा? हैदर 500 रुपया आ जो 10 गो मकई के झाट किन लिया। अब मकई के बाल 10 गो मकई के बाल किन लिया। आज तो एकदम जहर लागत तारू हो। आओ चाट के मर जा। अब देखो भाई लोग, ई भोजपुरी इंडस्ट्री में नू दू किस्म के आदमी बा, एगो गंदा गाना के भी अच्छा कहे वाला आ एगो अच्छा गाना के भी गंदा कहे वाला। बाकी सरवा जवन भी ई गाना के अश्लील और गंदा कहता नू, उ सरवा के बीच चौराहा पर खड़ा करके ओकरा के गांड में गोली मार देवे के चाही। रे सरवा बीच में तनी लबर लबर कम ना करना, तो तोरे के बीच चौराहा में खड़ा करके नू साले तोहरे गड़िया में गोली मार देम।